लीला तू पुणी यही समय मो राज दरबार हाँ तू मो पोषा कुकुर तोते कौन मु चिन्हबार भूल करी दिन छेली मु तो पोषा कुकुर रंजित लीला आज ओ साझे जाई छे गोटे ए भकुआ राजा मोरा राजा इज्जत नेला राजा फुला मगर रंग सजे जे कांटा लागे तो परसी सजा नेबी तोर चम फेटी रे हेले फुला रंजित लीला फुला फुला आज भली आई पवित्र दिन रे मो राजा दरबार को कोन पई आसी छ अरे सुन आज भली पवित्र दिन रे तो परिवार टा को मो अपवित्र करी देबी तू मो परिवार ऊपर आखि दृष्टि पकाओ ना नचत तो आखि दुईटी को फोपाड़ी हिंगी देवी मु चली जाओ मो ए राजा दरबार चली जाओ तुम मान को कही देइथिली ना तुम ए अराजक मोह मो केबे मध्य मो सामना रे आनिबनी बोली कहिथिली ना मरना फुला चली जाओ तुमरा जदि भला मंद अरे सुन एठारे चली जाओ बोला रंजित लाला बाबारू मथुरा जाई ओरे लीला मते जिए विरोध कोला ताको करी दिए वो ठिया पाला ताजा ताजा थई ताजा ढिला थई रंजित लीला तू कोन भूली जाइछु सही दिन कथा लाइवे सही दिन कथा भूलिली ओ सही माट कथा भूलिली वे बटी बटी करी हिपास करी रखी आज तार प्रतिशोध लेबे रंजित लीला तू कौन कहबा को चाहूं अरे सला जदि दम अच्छी ताहले मो सहित लड़ाई करके देख तो जदि जीति जीवु ताहले मु ए जगह छाड़ी चली जीवी ताहले तू युद्ध चाहूं हां ए राजा मका रंग बोलथिलु तू ही रंग राजा मोर भंडा का टच करी देख टच करी दे ठीक अछि रंजित लीला का पुरुष भीरु नुहे मु तो बाहुरे जदि शक्ति अछि ताहले ठीक अछि युद्ध करी के देख बाबा ठीक अछि ताहले हे जाऊ शक्ति रो परीक्षा बाबा मो था तब युद्ध करबा किछ आवश्यक नै बाबा नै रे धन युद्ध करबा हला प्रथम कर्तव्य राजार आउ ए कर्नाटक राज्यर राजा हेउछि मु ता सहित युद्ध करबा मोर सुनिश्चित बाबा मु तो बड़ ही जाई छी नै रे धन मु तते विपद रे ठेली जाई पारिबिनी तू व्यस्त हो ना ताको मु कठोर दंड देउछि ठीक अछि बाबा ताहले प्रस्तुत होई जा रंजित लीला ताहले ठीक अछि ओ प्रस्तुत अछि बे
ଶଳା এই ঘণ্টা যুদ্ধରେ ତ ହାରିଗଲି ଏବେ ତୁ କ'ଣଟା କରିବୁ ବେ ମୋର ମୁଁ ଖଡ୍ଗର ଯୁଦ୍ଧରେ ସିନା ହାରି ଯାଇଛି ହେଲେ ମୋ ବାହୁରେ ଶକ୍ତି ଅଛି ଏଥର ବାହୁ ଯୁକ୍ତ ହୋଇଯାଉ ଠିକ ଅଛି ଦେଖିବ ତୋ ବାହୁରେ କେତେ ଶକ୍ତି ଅଛି द्रौपदी मुर्मू नारी गुरमुरी जरे मुर्मू जे हेले में तो हुरमू ना अबे मूर्ख रही शांत रहे अबे शला में चढ़ तो तू आज पड़ा दिन रे मो बापा हत्या करी बहुत बड़ा भूल कर देछु सही भूल सही दिन वो छोटिया भूल के कर मरी तो बापा मते राज्य तोड़ी देथिला हेले सही भूल रा प्रतिशोध आज निश्चय लेबी बे अबे तो तब छाड़ी भी नहीं बे ए पिया अबे ड्यूटी तेरे तू कुलचा गा नहीं जानला रे थानो तू कहा गली के मुझ बे राजा पुत्र बे देखिबू कोन करबी तू क्या करबू अरे पिला मां ने लाटा बुआ ने लाटा अबे तो देह सत्य अछि ताले मो साथ जुद करके देख तुम्हारे कोनटा करिबो बे तुम्हारे कोनटा करिबो तो कालो चिपी देले दूध तो मारिबो तू सला पुरे मो सहित युद्ध करिबो अबे कुमारी की बहुत बड़ा भूल कर देछु हेलो तुम बाबा कुमारी की बहुत बड़ा भूल कर देछु हेले अरे तो ऊपर मो दिलटा आसी जाइछिलो छे तो तने लाज लगनी तो घरे कने मां भोने नाही अबे साली मां पता नहीं लाखो ता कहउछे मां भन गंदा कर नहीं हूं अरे सुकी पानी टा छोटी टा तेरी टा कुजी टा আছে তোর পরান যে তিরি সুন্দর আছে কি সুপীর সুন্দর মোর ভন্দা তোর বাত তোর পতে পতে পড়ি बे बैचिया এক কেন রে মোর পরা রঙ্গ পিলা मो पिताप तो हत्या कर छालनी पुणी पमाई मणी काय पडिछ मो मुठारे मोर भंजा हे तोर भन के बोल पहुंच तो भौजाऊ सीधा सीधा कह दे एडी शीघ्र चली जीव आई लव यू करूछे प्यार करूछे केते कोता घाटी चोटकी होछे तू केरा का पिला टिया उठी तो तो हत्या तो मर जाकू टिक टिक काटी एडी फेंकी देबे अबे साला तुम्हारे कोनटा करिबो भाई अबे देखिबू कोनटा करबी कोनटा करिबो भाई ताहले देखबे ए चित्ते हरे हाथों दे चलू जाए ता खोली जाओ परे लिया लगे चलू बे कोनटा करबू बे और एमिति अवस्था करिबी स्वप्नरे सुत्ता भाबी पारिबोनी बे सोना ता ठीक अछि मो सतो युद्ध करबे ठीक अछि ताहले देखिबा आहार कत शक्ति ताले हिसाब प्रस्तुत
ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି କାହିଁକି ଆମ ପଛରେ ପଡୁଛୁ अबे छोड़ बे तो पछरे पड़िबा पई मोर कोनोसी मतलब नाही हेले तो बापाटा जो भूल करिछि ताहार परिणाम तते भोगिबाकू पड़िबो ମୋ ବାପା ଏମିତି କଣ ଭୁଲ କରି ଦେଇଛନ୍ତି ହଁ ମା ଭୋଗିନେ ତଇ ତ ଭୋଗୁଆର କିଏ ଭୋଗବା बाबू औछि कोना मो बापा कोन भूल करिछि अबे छोड़ बे साली সেই দিন মু ছটিয়া ভুলটা করে যাইছিলি বলি তো বাপা মতে রাজ্যর তড়ি যাইছিলা তা সে তুই নেই জানু সেটা হইছিলু হেলে সেই দিনর প্রতিশোধ আজি মু তম পরিবারটাকু ছারখার করে দেলি ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ମନ ଛାଡ଼ିଦେ হ্যালো କାହିଁକି ଆମ ପଛରେ ପଡୁଛୁ আরে কান্দুছু কাইকি তো বাপাটা মরিগলা তো ভাইটা ବି মরিগলা ନାଇଁ আরে মুই অছিলো তোতে বা হেবি এ ভাগ্যশ্রী ତୁ ହେଉଛୁ ଆମ ଘରର ପୋଷା କୁକୁର আবে হেই পারে তো ঘর পোষা কুকুর হেবেলে মু হଉଛି এই কর্ণাটকর রাজা ତୁ ହେଉଛୁ ଏଇ ରାଜ୍ୟର ପୋଷା କୁକୁର ଆଉ ଆଜି ମୋ ବାପାକୁ ମୋ ଭାଇକୁ ମୋ ସାମ୍ନାରେ ମାରିକି ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରି ଦେଇଛୁ রকবে তো ভাই ମୁଁ বাপ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି তোমার ঘন্টা করিব এই এ ভঞ্জা କଣ କରିବି বাবু କଣ କରିବି এ টুকি এ ভাগ্যশ্রী তোর ভে তোর বুয়া মরিগলা এবে হি গল না ফিরি তো কে ডর লাগুছে ଏ ପାଗିଲି କୋଟିକର ତତେ କଣ ଲାଜ ଲାଗୁନି আবে শুন ତତେ ମୁଁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି তোমার কোনটা করিব କଣ କରିବି ও ଦେଖିବୁ কোন করিব এ মা ভক্তর মরিগলা এ বুয়া এ বড় মনুষ্য দেখনো ইড়কি বড় মেজি হাত লাগাই দেলা রে মা ভক্তর মরিগলা নাংসা পর মুড়ি হাত দেলাই টুকি আরে শালি গলু তোমার উপরে হাত লাগাই দেলু ଯାହା କରିଛୁ ଭଲ କରିଛି আবে শুন গোলাপ ফুলকু পাইবাকু হেলে কণ্ঠার আঘাত সহিবি গোলাপ ফুলকু পাইবাকু হেলে কণ্ঠার আঘাত সহিবি যেতে কষ্ট আসু পছে তোতে মো স্ত্রী করি রখিবি ସେଇଟା କେବେ ବି ସତ ହଁ ମୋର ଭଞ୍ଜା ହେଇଛେ ଧୁମା ଏ ରାଜଶ୍ରୀ ତି ଯେ ଗୋଟେ ଚୁମା ସେଠି କାଟା ହେତେ ଫିରି ହେଇଗଲୁ ନା ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି କାଁ ହେଲା ବୁଢ଼ା ବୁଢ଼ୀ ଚୁଡ଼ ଖଣେ ବିଛିଲୁଛେ হ্যালো শুন মো কথারে ভলরে রাজি হয়ে যা নহলে মো অসলি রূপটা দেখিব ମୁଁ ତୋ କଥାରେ କେବେ ବି ରାଜି ହେଇପାରିବିନି তাহলে দেখ এ তো রাজ্যর পোষা কুকুরটা কোনটা করুছি କଣ କରିବୁ ତୁ সলি তোর এমিতি অবস্থা করবি বাটরে মু তো দেখি বাট চালি পারিবনি ମୁଁ ତତେ ଜମାରୁ ଏ ଶୁଣ ଏ ମା ମୋର ପାର୍ଟେ ବଗି ଦେଇছিল ନା দেখছ হ্যালো এ রাজশ্রী মুই ভলরে ভলরে সুচাটা বলছি মা মো কথা মানি যা মো তো প্লস মাইনাস ক্যান্সেল বলা লোক দুনিয়া কে করব হ্যালো Dream,
पुणी एमिति का झड़ बाट तो अंधार दिसे मिलेनी सकाल बेले बेले आसे पुणी एमिति का झड़ बाट तो अंधार दिसे मिलेनी सकाल सपन आईना भांगी हुए चूना हल हल